हार्दिक अभिनंदन करती है हमारे सुपरस्टार गायक धनंजय भाई और शंकर बाबू का कार्यक्रम चल रहा है। आप सभी भक्तजनों से अनुरोध है कि शांति बनाकर कार्यक्रम का आनंद लें। छठी घाटे हो खोता धूम धड़ाका, छूटे छुरा छोरी या बम पड़ाका। छठी घाटे हो खोता धूम धड़ाका, छूटे छुरा छोरी या बम पड़ाका। लागल बाट बोट रोड पूरा भइल जाम बा। लागल बाट बोट रोड पूरा भइल जाम बा। भाई धनंजय शंकर बाबू के हो तो प्रोग्राम बा। भाई धनंजय शंकर बाबू के हो तो प्रोग्राम बा। गुंजत साउंड से छठी माई के घाट हो। लागत बॉक्स के स्पीकर जाई फाट हो। गुंजत साउंड से छठी माई के घाट हो। लागत बॉक्स के स्पीकर जाई फाट हो। दूर दूर से देखे आइल लोगवा तमाम बा। दूर दूर से देखे आई लोगवा तमाम बा। भाई धनंजय शंकर बाबू के हो तो प्रोग्राम